खास घला नहीं, पूरा मोर मुंह में लान के थूक दे रे। अरे बाबू। ओए। कोन गांव रथस रे? कोन ह? तोला पूछथों। अरे मैं रथों ग्राम संसारगढ़ हरेखा पायली। वाह रे संसारगढ़ हरेखा पायली वाले। त जी। मैं कोन गांव रथों जानथस? अरे कोन गांव रहत हो बे यार? अरे मैं रथों अवल कन्हार। हाँ? त ले ना, का हो गया अवल कन्हार वाले? हमरे गांव में आना। हाँ। अउ साले हमी ला धमकी मारना। धमकी मारना? नहीं, नहीं, नहीं। मतलब ये आदमी ही गांव के हरे गा। अब एकर से भड़क के बात करहूं त मोर काम नहीं बनही। ये भैया। ओए। त मतलब ते आल कन्हार के किसान अस गा? अरे बाबू। ओए। मैं गांव के किसान नो हों रे। त गा? मैं हा ये गांव के बेईमान हों, बेईमान। ए! मैं तोला बेईमान नहीं कहत हों भैया। हाँ। मतलब ते गांव के बुजुर्ग सियान होबे। हाँ, अइसे मान ले बाबू। त तोला एक ठा बात पूछूं, बता डारबे? अरे पूछ ले। इंहचे माखन लाल निषाद कते कर रथे, मोला बता दे भैया। ए भैया। ओए। इहाँ कोई असाद वसाद नी रहय रे। सब राधा स्वामी। नहीं भैया, मैं असाद नहीं कहत हों गा। अच्छा। माखन लाल निषाद मतलब केवट राज ला पूछत हों भैया। वो आदमी ला तेहा नी चिन्हे भैया। तब बचपन में चिन्हत रहेंव, गजब दिन हो गया, अब काला चिन्हूं भैया। जेन आदमी ला खोजत हस ना। हाँ। अरे माखन लाल निषाद। हाँ। मिही तांव जी। हाँ। ते माखन लाल निषाद हस? हाँ। त ते मोला नी चिन्हस जी? हाँ, कोन हस भैया? अरे हरेखा पायली वाले शिवराज सिन्हा हों जी। हाँ, रे भोकवा नहीं तो। मोला नी चिन्हे ले ना। त उही नी कथे। हाँ। मैं हा कलार टूरा हों कहिके। मैं तोला बने निषाद कहों त मोला कलार कबे रे? त मैं गलत ला थोरे बोलत हों भैया। शिवराज भैया। ओए। बड़ दिन में मुलाकात होय हे भैया। गजब दिन में मुलाकात होय संगवारी। लोग लइका मन कइसे हे? सब बढ़िया हे। घर दुआर हा कइसे हे? अरे वहू सब बढ़िया हे। अउ तुंहर घर के हा कइसे हे? वहू। नहीं, त सबो बने हे त हमर घर के का होही रे? बात अइसन हे शिवराज भैया। कइसे? लोग लइका के खबर ला पूछत हों। पूछे हस भैया। घर दुआर के खबर ला लेवत हों। अरे वहू ला पूछ डरे संगवारी। अरे ये घर के माता ये लक्ष्मी होथे भैया। सही बात हे माखन लाल। त इकर मन के खबर ला काबर नी लुहूं गा? माखन भैया। ओए। अरे वहू सब बढ़िया हे संगवारी। वो संगवारी। अउ तुंहर घर के लोग लइका मन हा? मोर घर के लोग अउ लइका के बारे में पूछथस भैया। हाँ भैया। मोर घर के लोग अउ लइका के हाँ। अता नहीं हे ना पता जी। लगथे भैया तोला घर ले निकले 15-20 दिन हो गे होही, घर नी गे त ते काला जानबे जी। अरे मैं तो घर में रोज के जाथों जी। त कइसे अता ना पता जी? अरे भाई मोर तो बरे बिहाव नी होय हे त कहाँ के लोग अउ लइका के अता पता। वाह रे बेईमान, अरे उही ला कथे मोर बर ना बिहाव, ते कहाँ ले बाल गोपाल कहिके। माखन लाल, ओए। वइसे तोर घर में कतिक धान हो जाथे मोर भाई? मोर घर में एको कनी धान नी होय भैया। त ते काला खात होबे भैया? पेट में होथे तेला खाथों भैया। अरे बेईमान, अरे हर किसान भाई मन 4 महीना खेती करथे। करथे। जइसे मेहनत करथे वइसे फसल ला पाथे। पाथे। तहूँ बराबर मेहनत करत होबे मोर भाई। हाँ। अरे थोड़ा बहुत तो धान ला पात होबे मोर भैया। काला बताओं शिवराज भैया। कइसे जी? ये कट्टा भर धान पा लेथों गा। माखन लाल, ओए। मात्र कट्टा भर धान ला पाथस। एक कट्टा धान ला पाथों। अब ये 12 महीना के जिनगी निकाल डालथस। अब ये गुजर बसर ला कर लेथों भैया। माखन भाई, ओए। ये तन ला थको थको हम कमाथन संगवारी। कमाथन भैया। अरे महीना के महीना मुख्यमंत्री जी हमला चावल देथे। देवत हे। तभू ले ये पेट ला तारे बर बड़ा दिक्कत होथे भैया। बड़ा मुश्किल होथे भाई। त तोर एक कट्टा धान तो मुसवा खवाव ले जी। अब बाकी बाचे तेला मैं ह फोल देथों री। माखन लाल, ओए। अगर ते मोर साथ में चलबे मोर भाई, हाँ। अरे कट्टा भर कहाथस, गड़ा गड़ा धान पाबे मोर भैया। अइसन बात हे शिवराज भैया। हव गा। अरे तोर संग जाए बर तैयार हों गा। अइसे? हाँ। लेकिन तोला मोर साथ दे लगही मोर भाई। का होही भाई, मैं संग ला दे देहूँ गा। त ले ठीक हे संगवारी। चलो भैया। बोलो भारत माता की, माँ सरस्वती मैया की जय। अजी हाँ, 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 हाँ। तो सदा भवानी दाहिनी, दाहिनी। अउ सनमुख गौरी गणेश जी। गणेश जी। पांच देव मिलि रक्षा करे। ब्रह्मा विष्णु महेश। अच्छा। छोटे छोटे हम लइका आए। वाह भैया। अउ हमन नवा वास्तविक में माखन लाल, आज ये माटी के शरीर कथे मोर भाई, जेमे एक छोटे से मैना बइठे भैया, जे हर जगह जा जाके मया पीरित के बोली भाखा ला गोठियाथे गा। लेकिन जे दिन ये शरीर ले मैना उड़ जाही माखन लाल, माटी के शरीर माटी मा मिल जाही मोर भाई। इला तो कथे संगवारी। माखन, पहले एकरे बला होगा पितर बिदा में नाचे बर। यहू ला नी कुदा देते हो, तरिया में बोह देते हो, दू चार पैसा दे के। ये बने आलू भांटा मटर ला खवाओ, कोल खाए अउ सुतथे। ये भैया, ये बेईमान। भोकवा नहीं तो। अरे मैंने कहाँ गया था जानते हो? कहाँ गए रहेगा? अरे मैंने गया था दिल्ली। वाह, दिल्ली शहर? वाह, दिल्ली शहर। हाँ जी। और वो भी प्रधानमंत्री मोदी सरकार के सभा में। नरेंद्र मोदी सरकार के सभा में? सभा में। हाँ भैया। यहाँ से मैंने वहाँ गया। हाँ, ते हा उहाँ गया। सभा के लोग मेरे को देखा। हाँ, तोला देखा, तोला। और मेरे को देख करके हाँ। मेरा इतना स्वागत किया। हाँ भैया। मेरा, मेरा। हाँ गा। इतना स्वागत किया। जय हो। चप्पल और जूता के हार पहना दिया। इतना मान सम्मान। इतना स्वागत। हाँ जी। उसके बाद में मैंने हाँ, हाँ। ये मंच में दो शब्द कहने के लिए चघा। हाँ, ते हा उहाँ चघा। अरे, मेरा इतना सम्मान किया। हाँ भैया। इतना सम्मान किया। वाह, वाह। पखरा अउ ढेला मारकर मेरे को सीधा खेद दिया। अब इंचो कोई उही काम करबे रे बेईमान, तोला पथरा ढेला नहीं, खोलहा अंडा म फेंक के मारही। अरे बाबू, मैं सम्मानित आदमी हूँ। अच्छा। लोग मुझे देख करके सम्मान करते हैं। हाँ। और तोर जैसे कमजोर आदमी ला ढेला पथरा मार के खेद देता है। त ते मोला ये बता, अभी रात अउ दिन तो मोर संग में हवस। संघरा हवन। अभी लगातार हमर नाचा घला लगे हे। लगे हे। त रात अउ दिन तो ते मोर संग में हवस। नाचथों। त ते कब दिल्ली गे जी? हत रे बइहा। हाँ, हाँ। ये तो सपना के बात है जी। सपना के बात है। वाह रे बेईमान, मतलब ते सो रहेस। मैं सोए रहे हूँ भैया। सोए सोए ते दिल्ली गे रहेस। अहो। माखन लाल। ओए। अरे हम लोग दोनों भाई ला सोना नहीं है मोर भाई। अच्छा। अरे हम लोग दोनों भाई ला जागना है। अबे दाई दीदी भैया मन बैठे, ये मन ला रात भर जगाना है भैया। ये मन ला रात भर जगाना है। जगाना है संगवारी। वाह संगवारी। जैसे मोर से बनिस, मैं सुना डरे हूँ भैया। ते सुना डरे भैया। अरे मोर के मतलब मुखारबिंद से राम राम हुआ सुना डरे हूँ। ते सुना डरे। डरे हूँ। ते सुना डरे। पारी तोर हे माखन लाल। नंबर मोर हे। नंबर तोर हे संगवारी। शिवराज भाई। ओए। एक तो हम कभू कहन नहीं रे। हाँ? एक तो हम कहन नहीं। त कैसे सुनही? अरे कथन तेला बने तान के कथन त हमला बने। मतलब चिल्ला के जोर से कथस। ये दे अभी त भाई जोर से कबे त यहू मन सुनही समझही, हाँ। त उल्टा सा परही, यहू मन ला मजा आही। यहू मन ला ठसा परही। हाँ भैया। त भैया। हाँ। दोनों हाथ ला जोड़ ले। ले ठीक है संगवारी। अब ये सुने बर तैयार हो जा मोर भैया। हाँ मोर भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले शुरू हो जा भैया। आजी हो, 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 आहो। ले शुरू हो जा संगवारी। आओ, ले, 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 ले। वाह, वाह भैया, शुरू हो जाएगा। आओ, तिरी, री। अरे। मुसेट देहूं तोला रे पापड़ू, ये ती ना रे। मैं तोला बने सुना ला कथों, त ये काय तोर ती, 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 ती। त मैं तो सुर धरत हूँ गा। का धरथस? सुर गा। तभी धान नी लुआ हे काकर भारा ल डोहारबे रे। अरे ओला सुर नहीं, हाँ। स्वर कथे भैया, स्वर। हाँ, स्वर धरत रहे हूँ भैया। तो स्वर धरे? स्वर धरा दे। ले शुरू हो जा मोर भैया। अरे यार बड़ी पापी करे हस भैया। कौन है? अजी त दूसरा के नारी लला के। मैं हाँ? हाँ भैया। वाह। अरे हाथ जोड़ी के माफी मांग ले। कौन ला, कौन ला, कौन ला? अजी वो मेरो शरण मा। बस रे चंडाल, मैं काकर बाई लाने हों रे? काकर बाई लाने हों, कौन ला माफी मांगू? तोला पूछथों। कैसे? अरे कभी रुमायन के पन्ना ल पलट के देखे हस रे? का के? रुमायन के का? ले नहीं, भोकवा के लगा नहीं। ना, ना, लइका मन बताही ओला का कथे तेला। अरे ओला रामायण कथे, रामायण। हाँ, रामायण पन देखे हस? अरे अइसन मौका नहीं लगे हे। अउ शीशी के ढक्कन ला के बेर खोल के देखे हस? वाह! जेला हाथ नहीं लगाओ, तेला ते कहाथस। बाबू, हाँ। ये लंका कांड के बात हे संगवारी। त कते करे के बात हे? जे समय में लंकापति रावण हा, हाँ। जगत जननी माता सीता के हरण करके ले गिस मोर भैया। वो तो ले गिस भैया। वो समय में कैसे? छोटे भाई भीषण हा लंकापति रावण ला बार-बार समझाथे। कैसे भैया? भाई लंकेश, हाँ। अभी भी वक्त और टाइम हे, जगत जननी ल वापस कर देबे। हाँ। श्री रामचंद्र जी के शरण में जाके गिर जाबे। वाह भैया। आज भी तोला क्षमा कर दिही कहाथे मोर भैया। ये रामायण के बात हे संगवारी। रामायण के बात हे गा। ते मोला कहाथस कि मैं तोर पर गुस्सा हो गया, तोर ऊपर हाथ उठा दे रहे, मोला माफ कर देबे भैया। मोर डहर ले माफी हे शिवराज बाबू। बहुत बड़े ज्ञान के बात ला बताहस संगवारी। काबर शिवराज भैया? हाँ। ते ह केवट के संगत में परे हस रे। सही बात हे निषाद भैया, तोर संगत ला कभू नहीं छोड़ों गा। हाँ, हाँ। हाँ भैया। केवट के बात हे दाई ददा हो। हाँ। रामायण में मिलथे, महाभारत में मिलथे। मिलथे भैया, मिलथे गा। अउ कलार के बात हे तो कोनो जगह नहीं मिले रे। त ते बार-बार मोर जाते लहू काटबे रे अंधरा। ये तिया, केवटो, केवटो कही कतिक। अतिक सेखी मारत हस ते हा। हाँ। त चल भले एकाठन भजन ला सुना रे। भैया। हाँ। ये छत्तीसगढ़ महतारी में जनम ले हन गा। ये तो माटी के शरीर ले पाहन मोर भाई। ये छत्तीसगढ़ माटी के बखान ला कर लेथन। हाँ। अब ये भवसागर ले पार हो जाथन मोर भैया। अरे अइसन मौका बार-बार नहीं मिले मोर भाई। तो चलन भैया। हाँ। ये छत्तीसगढ़ महतारी के बखान ला कर लेथन गा। ले ठीक हे संगवारी। ये जी मोर छत्तीसगढ़ के माटी। ये पूरा छत्तीसगढ़ के माटी। हाँ भैया। वाह संगवारी, आज ये छत्तीसगढ़ के माटी ला का होगे मोर भैया? मोर छत्तीसगढ़ के माटी। हाँ, हाँ। जेकर हवय जबर छाती। जबर छाती, वाह संगवारी। अउ जेला कहिथे गा भैया। का कथे भैया? अउ एला कहिथे वो दीदी। का कथे संगवारी? छत्तीसगढ़ छत्तीसगढ़। वास्तविक के माखनलाल। हाँ भैया। आज ये दुनिया ला देखथन संगवारी। का देखथन गा? ये पूरा दुनिया मोह माया में बंधे मोर भैया। हाँ बे। आज हर जगह देखे ला मिलथे। का मिलथे? अरे ये मोरे, ये मोरे कहिके रात दिन झगरा होथे संगवारी। मोर मोर में भुला गे मोर भैया। लेकिन आज बनाने वाला ला घला कहिथों भैया। का कहिथस गा? अरे खेती खार के पट्टा बना दिस। बना दिस। गाड़ी मोटर के पट्टा बना दिस। बना दिस। लेकिन बनाने वाला ये तन के पट्टा नहीं बना हे मोर भाई। इला का कथे संगवारी? का कथे भैया? जेला कहिथे गा भैया। अउ एला कहिथे वो दीदी। छत्तीसगढ़।